हमरा बैठो जेदा मूंखे ख़बर आहे चेदा भला ॿुधा चेदा मजनो हलियो शहर मके खां जेके ही लात बणी लीला लैला लैला लिखे पियो इश्क दी पाक पोशाक धड़ी दर मकानो थियो दवानो धरजंद झाक घड़ी कैसे वीचारो करे कुकारो पो मजनू चरियो चवाए थो रिश्क कदम वधाए थो पो अहिड़ा रंग रचाए थो मुमल जे महले ते हुयो काक कहर रिछ बांदर भोलड़ा बिया भवाए ता त भवर माणी ही सामेंद्र यो अकली अकाबर कटजी दिखतो काकबा न करे हुल हशर वेस मटाए वाला पाए जोगी नाम सदाए दे पई सोढे खेत सुर पर बिरहे अंदर में बाह मचाए पुटाड़े डाघ भी सड़ाए थो इश्क कदम वधाए थो पो अहिड़ा रंग रचाए बामण खां बरो जो हुबजा पातई हस उल्फत ओरे डूंगर डोरे न तरसो ॾिसे न तस ॿुधी दिलि दाहूं करे तो नार हुई ना कस हेकर मिला हो त खे वॾा कयाई बस अदा औखा पहण पेतरा पोइ रतन मंझ रुलाए थो इश्क कदम वधाए थो पोइ अहिड़ा रंग रचाए थो साहड़ मोही सोणी हुई सा बेशक नार भले दिलो खणी दरिया ते पई वीर न मझ भले कारी रात कच्ची मिट्टी तां बि हुब हले ससर वागुं मझगड़ा बि दहशत कार जले मिजाज जी का बि मंज़िल नाहे उन लहरनि में जो लुढ़ाए थो रिश्क कदम वधाए थो पोइ अहिड़ा रंग रचाए थो हिकु औरत जे इश्क में ख़्वाब उॾियुसि ख़्याल ॼाम तमार जी ॼार कुल्हे ते थियो खिखे में ख़ुशहाल सोन मियाणी समय कई कयईं की घर ते त कमाल इश्क उसल में छपी वञे कीअं लिके लाल तख़्त वक़्त खे बि तहमत ॼाणे नालो ज़ात वञाए थो रिश्क कदम वधाए थो पोइ अहिड़ा रंग रचाए थो शीर शहर फरियाद जा पिया नूर दस जड खिड़की मुंहिंजा खेड़ खुली दर्शन कया दी दन फटी दिल फरियाद जी पिया डाणे नीर वहन हिकु झुटकेरा जान सा पिया औखा शर्त रखनि पहाड़ पुरदा पाण करे आशिक साण हथनि ॿुधी ॻाल्हियूं तहजूं था मिरूं मातम कनि अदा ॾुखनि सुखनि खे दूर न ॼाणे पोइ ॾिंगा टकर टुकाए थो इश्क कदम वधाए थो पोइ अहिड़ा रंग रचाए थो चारण जी का सुरदे तंद तवार राजा मोहियो राग ते किरियो कोट गिरनार सुर मथे जो सिर ॾिनाई वाह करे वापार न कूदर ॾिनो कर्त खां ॾिसी खासो ख़रीदार 100 साल सोच कया न मुड़े मंगण हार रहंदो ॾेई ताव तंदन खे पियो मोटाए मज़ेदार चाढ़े इन्ही चोट ते पोइ कर्त हेठि कुहाए थो इश्क कदम वधाए थो अहिड़ा रंग साईं मथे जी सुर वारी इश्क उसन जा खेल हज़ारे रबर जोड़ा रंग उहे कटिया कोरिया कींदया मस्त मोर मलंग हदू टिपी हक जो जोधा हलिया जुंग वासिल थिया बिल वकूफ़ सां हुया उजरा तॾहिं अंग कुल आशिक जो गुलाम मोहम्मद नौकर ख़ासि सॾाए थो इश्क कदम वधाए थो पोइ अहिड़ा रंग रचाए थो अहिड़ा रंग रचाए